जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आगे मोर नवा ब्लॉग वीडियो के साथ। अउ अभी हमन कहाँ जात हन सोनू? हमन अभी खेत जात हन संगवारी हो, अंधी उसने बर। अंधी नहीं, उंधी उसने बर जात हन। उसने बर, हाँ। त संगवारी हो, ए टीन ला धरे हे। अब एदे हमन जात हन। कइसे हो गे रे? एदे हमन जात हन अउ मासा रानी आगू आगू हे ओदे। मही छौसनहा कहत रही संगवारी हो, दादी बना के खवाहव कहत रही। अब देखथन उसनत हे, कोन उसनत तेल देखथन पहिली। हाँ। आ तो गे हन खेत म। अब एदे मैं हा कउछुल धरे हव, ए पानी धरे हे टीन म, नमक हे हमर पास, ओखरे तीर तोड़वाबो हमन ह बटकर ल। अउ संगवारी हो, कमेंट करके बताहू कि तुमन ह अइसने उंधी उसन के खाए हो कि नहीं तेला, कइसे सोनू? हाँ संगवारी हो, बताहा, जरूर बताहा कमेंट में। हाँ, तो चला एदे अभी हमन जात हन खेत म हन, हमन ला अभी वो आगे जाना हे, हमन ला अभी वो तीर जाना हे संगवारी हो। एदे मासा रानी आगू आगू जात हे, बाटल म पानी धरे। ए वो, तैं हा गुड़ाखुर ला तैं बाटल के पानी मत घसबे, मैं बता देथंव। कइसे? का सुनियस? संगवारी हो, ये ह, देख तो वो कइसे। हाय। एदे आवत हे। तैं गुड़ाखुर उड़ाखुर ल घसबे मत, मैं बता देथंव पहिली ले। चल अब चलथन अब। लगथे रोज खेत आथस। वाह! संगवारी हो, तुमन कमेंट करके बताहा मासा रानी के ब्लॉग वीडियो अच्छा लगथे कि नहीं तेला। बता ना हो, तोला कइसे लगत? बने लगथे, अउ कइसे लगही? बने लगथे। कतेक बने लगथे? नीक लगथे। नीक लगथे। त संगवारी हो, खेत आना अच्छा लगथे, सबे ला लगथे अच्छा, पर मोला नहीं लगे घाम म। अभी हमन जात हन अउ पहुँचने वाला हन। एदे पहुँचने वाला हन, सोनू लीडर बतात हे। अउ एखर तीर तोड़वाबो सब ला, एखर तीर। दिन ला खोजही रांधे बर। कोन ह वो? त मंझनी मंझना रांधा। जऊ आवत हे नहीं, वो कही कोन टूरा ए कहा। मंझनी मंझना रांधा। आय? नहीं, वो खोजही त हमन उसान के लाग दे देबो त। चला संगवारी हो, आगे मिलथन। का चीज बर बलाए? हाँ, त तहीं टोरबे, मत टोर। हाँ, मही भर अकेला टोरे हँव। तब तैं पानी वानी नहीं धरे, कुछु नहीं धरे, छलावत जुच्छा हाथ आय। तो तैं नहीं टोरबे त कोन टोरही? चल टोर, मत टोर सोनू, ये टोरही, चल टोर। चला, एदे पूरा सामग्री हर आगे हवय, फिर बना के खाथन। अउ कतका घाम करे हे ददा, गर्मी के दिन कस। है? का का जोरे? काय अंधनी हो? अउ का लकड़ी उकड़ी के हे? लकड़ी जोरे उसना जाए। हाओ, ये जे कतका तापमान करत हे, नहीं उसना जाए। घाम बिकट करत हे। त चला संगवारी हो, एदे बनाबो, एदे इमन टोर लिही त, ए मासा रानी, एदे इमन सब टोर लिही त फिर बनाथन, फिर मिलथन। अरे हो, एदे बटका टूट गे, अउ मेन चीज ला भुला गे। माचिस ला भुला गे हो। माचिस ला भुला गे ने दे। अब फेर जात हे ओदे लाए ला। बटकर के लफड़ा हो गे। सब एकरे कारण होइस हे दे, मासा रानी के कारण। एकरे कारण होइस हे दे, बइठे बइठे। अरे बट कइसे भुला गे? अही बोलिस हे, अही बोलिस हे, धरे हम अइसे की। हाँ। संगवारी हो, एदे बन के रेडी हो गे, एदे सब झन खात हन एदे। दिखत। मल्लू बेटी होही। हाँ, संगवारी हो। हाँ, हाँ। संगवारी हो, ए दे अभी जात हन मासा रानी तीरा, खात खात ओ मेर बइठे रहे न सोनू। अभी ओ मेर ओहा लुवत हे अंकरी मन ला, तो वही मेर अभी हमन जात हन, ओ दे हवय। चलो चलथन। अउ ओहा अंकरी लू लिही संगवारी हो, फिर ओखर बाद हमन घर जाबो। मिर्चा ल डाल डरे हन संगवारी हो, कइसे मुँह एकदम भरभरा गे। छींचे हन मतलब, ओमन डाले नइ रहेन। कोन ह? ये तो जाने के न ताने के हो। संगवारी हो। हाँ। ये दे, माता रानी बर दे हन, अउ नइ खाँव कहत। का हे वो, वो अतना अच्छा लगत हे। का लगत हे, कतका कन अभी खाइस, ओमे बइठे बइठे संगवारी हो। अउ इहा कच्चा तिवरा ला, अउ अभी ये दे लुवत हेवय, तिवरे लुवत हस? सब ला लुहा ले जाथन। हाँ, हो तो गे हे लूडर। ये दे हमर गांव के खार ए। ये बहुत जबड़ हे संगवारी हो। एती बर हमर घर हे, बहुत दूरिहा म हे, मतलब हमन बीच खार म हन। एती बर भी अउ जबड़ खार हे। इहू संगवारी हो, खाना पीना हो गे, अउ माता रानी हे दे लुवत हे, अउ मैं ह एखर तीर गोठियात हव। अउ ये हो गे संगवारी हो लुए के लइक, त ये ह लुवत हे दे, जादा नइ देखव, लू डरथव, अइसे कहत हे, हा न हो? अउ चला, हमू मन ह थोड़ बहुत बटका टोर लेथन। ये दे। कढ़ी खाबो। का खाबे? कढ़ी, बटकर। माता रानी ह बटकर के कढ़ी खाबो कहत हे संगवारी हो। अउ कोन कोन बटकर के कढ़ी खाथा, कमेंट करके जरूर बताहा। ये दे, अभी हमन टोरत हवन, सोनू हो दे टोरत हे। चला मैं दिखात हव, ये दे, देख सकत हव, ये दे। हाँ, वो कोन पानी पियास मरत हे? संगवारी हो, इमन कोन पियास मरत हे। चला हमन टोरथन अभी, फिर टोरे के बाद घर जाके टाइम मिलथन आप मन से, अउ बटकर टोरे के बाद मिलथन। चलो संगवारी हो, अभी हमन जात हन एदे घर, एदे मासा रानी, एदे लू डरिच, अतका कन लुइस हे संगवारी हो। अउ अभी हमन जात हन घर, अउ सांझ भी हो गे हे, एदे देख सकत हव सूरज ला। अउ बाकी जनसंख्या मन चल दिन न हो, अउ बाकी हमन दो झन बस बचे हन, अउ ऊपर डहर अब्बड़ झन मनखे गे हे एती बर ऊपर खार। एदे मासा रानी, एदे ल बोहात हन। चलो मिलथन रास्ता म, चलो। इही लेगही संगवारी हो, माता रानी ह अभी। कति हे? चला चलथन अब घर। ये दे हमन बटकरो टोरे हन। अब यह लुइस हे, बाकी ला देख सकत हो ये दे। चला मिलथन घर म। संगवारी हो, मासा रानी नइ चढ़े सकत हे पार ल, तीरत हव, चलाओ।